नमस्कार भोजपुरिया जान लेके आगे बनी एक बहुत ही बड़ा रिपोर्ट। जी हाँ भैया, बहुत ज्यादा बड़ा रिपोर्ट लेके आगे बनी सब खातिर पावर स्टार के आ रहल बाटे जबरदस्त वीडियो गाना। पूरा वीडियो में बनल रही बहुत बड़ा अपडेट बाटे। पलक झपकते भोजपुरी के सारा खबर पहुंच जाई रउआ तक। राउर आपन चैनल भोजपुरी स्टार ट्यूब अगर देखो तानी तो सोची मौत, जाके कर दी सब्सक्राइब, घंटा के आइकन के दू हाली जरूर दबा देव। सब खबर फ्री में पहुंची रउआ तक। सबसे पहले ये कहब कि भैया हो वीडियो के नीचे लाइक के बटन में लाइक करी और कमेंट में कुछ अच्छा कमेंट कर दीजिए जेकरा से पावर स्टार के अच्छा लागो और पावर स्टार के बाकी फैंस के अच्छा लागो। चलिए भैया खबर पे आगे हमनी के रुक कर जाओ। जी अभी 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 रिपोर्ट आ रहा बटे वो सभी के बता दी कि अभी अभी पवन सिंह जी के एगो वीडियो गाना आए वाला बाटे, दुल्हा खोजा तारी। जी अभी वो सब याद करी एगो गाना आई रहे आर पंकज जी लिखले रहन जेकर ऑडियो सॉन्ग काफी धमाल मचौले रहे। जी हाँ भैया, ई गाना आई रहे टीम फिल्म भोजपुरी पे और ऑडियो में इतना ज्यादा बवाल गाना आई रहे तबे हमारे लागल रहे, तबे भोजपुरी फैंस के डिमांड रहे कि गाना के वीडियो आवे के चाहिए। और अभी अभी अपडेट आ गई बटे। अरे बस में पोस्टर देख सकनी, हम पोस्टर दिखाओ तनी मोबाइल में जेकर भैया हो टाइटल बा दुल्हा खोजा तारी और लिरिक्स तरवस में जानते बानी कि आर पंकज जी के बाटे और म्यूजिक बाटे भैया हो छोटू रावत जी के। और भैया परिकल्पना में बड़े दीपक सिंह जी, सपोर्ट में रानू सिंह जी, अमित सिंह जी, सुनील सिंह जी और ब्लेसिंग में माता पिता एंड अजीत सिंह जी और वीडियो डायरेक्टर रवि पंडित जी और कन्वेंसर रघुवेंद्र प्रताप सिंह जी। सबके ढेर सारा शुभकामना। फिर से खाली होखे वाला बाटे काल यूट्यूब पर तबाही। जी हाँ भैया, बहुत दिन बाद पवन सिंह जी के फिर से को वीडियो गाना आवता, गर्दा उड़ा देवे के बाटे रहुआ सब एकदम तैयार रही। ई गाना आ रहल बाटे टीम फिल्म्स चैनल पर। सबसे ज्यादा हम ढेर सारा शुभकामना देम टीम फिल्म्स के। और जे भी अभी तक नहीं सब्सक्राइब के लिए जाके सब्सक्राइब कर दो, काहे कि गाना आने वाला बाटे 5:45 पे, ठीक सुबह 5:45 में 6 नवंबर। जी हाँ, यानी कि कल रोज में तैयार हो जाए, 5:30 बजे उठ जाए, कहे कि भैया हो तबे नु गाना सुने के मिली। पावर स्टार के जो फैन बटे गर्दा कल उड़ावे के बाद देखा था नहीं के काल व्यूज देता, कितना व्यूज आवता। उम्मीद करता नहीं खबर अच्छा लगा तो लाइक शेयर कमेंट आवे के चाहिए। तब तक के लिए कहा कि फिर आवता नहीं एगो नया वीडियो लेकर, ऐसे ही प्यार बनल रही जा।